ये दर्द भरी शायरी असांजे प्यारे दोस्त दोषी दिलीप कुमार लिखी मोकिली आहे। जॾहिं दर्द दिल जो वधियो थो वञे, जॾहिं दर्द दिल जो वधियो थो वञे, खणी हाउ मुंहिंजो कढियो थो वञे। अव्हां जे पुॼाणा प्रिय छा कजे, अव्हां जे पुॼाणा प्रिय छा कजे, इहो ख़्यालु मूंखे वढियो थो वञे। जॾहिं दर्द दिल जो वधियो थो वञे, खणी हाउ मुंहिंजो कढियो थो वञे। सवें फ़ासिला हिन अव्हां खां मगर, सवें फ़ासिला हिन अव्हां खां मगर, मगर रूह जल्दी रुलियो थो वञे। जॾहिं दर्द दिल जो वधियो थो वञे, खणी हाउ मुंहिंजो कढियो थो वञे। ख़बर आहे दोषी, ख़बर आहे दोषी न ईंदो सजण, करे यादि हिन खे रड़ियो थो वञे। जॾहिं दर्द दिल जो वधियो थो वञे, खणी हाउ मुंहिंजो कढियो थो वञे।